का बज के बाजार में आ गए बानी। आज का लेबू ठंडाइल बा तू ए भाई गरम के सब्जी दो ना गरम केला सब्जी कोबी बा कोबी ले जा कोबी गरम के कोबी खाइएगा कोबी तो देखो मेरा कोबी पिया हमार कैसे हो 40 रुपए दिए ले जा 40 रुपया बा तो मेरा खइबू कमेंट में बताओ बहुत ही ना खाए चलो धनिया बा ठंडा देखो गरम खइबू तो गरम हो देबू ठीक बा मेरा लुगा हमार तो देखी हम गंगा में आइल बनी ए भाई सब्जी के दुकान है इनका का नाम है आई तार छोट देवल दी हई इनका के आइयो लेके जइयो ठीक बा आई ना दिहन तो कोई देसी एक तो भइए भेजलो देखो आई टमाटर बा बाप ले बाप ई खइबू तो एकदम लाल लाल हो देबू आई बबुआ के लगे आइयो आ बाकी जल हमार नाम दलबू नु देसी एक तो प्रिंस लाल भैया भेजे नहीं तो दे दे देसी एक तो हमार नामे खापी बा ठीक बा होय देखो बैगन बैगन चल अगर हम ना रहेम तो इनके कहियो कहीं बैगन कैसे बा कैसे बा अरे पैसे ना ले फ्री में दे दिए कहा तो फ्री में देखो हमारा नाम कितना अच्छा बा कि देसी एक तो पेन फ्री में मिल जाए सब सामान तो भाई को लगे आओ के भाई लोग लागेला तो सोचते कि वीडियो लोगों के दिखाई तो देखिए यहाँ पूरा चालू हो देखिए भीड़े रहेला आज पानी के लेके आज भीड़ थोड़ा कम बावे ना तो ये इतना भीड़ रही लात दौड़े के जगह ना रहेला का जी सही बात तो भाई लोग आई लोग ये मार्केट में आके देखी लो एकदम अच्छा मार्केट बा यहाँ आई लो मार्केट कर लो एकदम बाबू के टमाटर लेके जाई लो प्याज लेके जाई लो सब सामान में सब गोभी सब लेके जाई तो मेरा जू लो इनके लगे ठीक बा माल लेके जाइयो मान फ्री में दे दियो ठीक बा एकदम दिन के बाद हम मुलई यहाँ देखत हई बहुत दिन के बाद यहाँ मुलई मिलत है कहीं हमारे जहाँ तक नहीं भाई हमारे बहुत दिन के बाद मुलई लेके मेरा हमें खोदत होती है मेरा पाके मुलई दे बहु का हो मेरा लुआ चाहिए मुलैया कैसे बा 30 रुपया बा भाई 12 छाते देते लो हैं लौका कैसे बा लौका 50 रुपया बा देखी मुझके बाजार में तो मजाक कोनिया में मेरा लू नहीं के भैया हम तो मेरा अभी हाल बानी अभी तो देखो तो कोई हमारे बियाह हो जाओ मजाक कोई थोड़ा तो भाई हम ना कोई मेरा तो कॉमेडी वीडियो ना बन पाए इसीलिए हम बोलते हैं ठीक है तो भाई सब है भाई लौका कैसे बताइए 50 रुपया 50 रुपया बहुत बढ़िया लौका है यहाँ आइए भाई के लगे और लेके जाइए ठीक है तो भाई वीडियो अच्छा लगे तो वीडियो को लाइक कीजिए।